अॼु असां वटि डॉक्टर इम्तियाज़ ख्वाजा साहिबु असांजो शागिर्द बि रहियो आहे, कलीग बि रहियो आहे ऐं चवे थो त 2005 खां पोइ असांजी मुलाक़ात थी आहे, तक़रीबन 16-17 साल थिया आहिनि। डॉक्टर साहिबु अस्सलाम वालेकुम। वालेकुम। तव्हांजी वॾी महिरबानी, तव्हां असांजी इसरा यूनिवर्सिटी में आयो ऐं तव्हां असांजे हिते हिकिड़ो रीत रस्म आहे, हिकिड़ो असां ग्रुप फ़ोटो कढंदा आहियूं, हिकिड़ो नंढिड़ो वीडियो असां पंहिंजे यूट्यूब चैनल डॉक्टर हुसैन बख्श कोलाची जे लाइ बि अॻे त कोन अपलोड एतिरा कंदासीं फेसबुक ते, पर हाणे जो थोरो इहा ख़बर पई आहे त आम माण्हू ताईं पहुचण जो ऐं उन्हनि ताईं पंहिंजे पब्लिक हेल्थ जो ऐं ॿिए अवेयरनेस जो इहो बि हिकिड़ो वॾो ज़रियो थी वियो। तव्हांजी वॾी महिरबानी। थोरो तव्हां पंहिंजो तालीमी सफ़र हिकु ॿिनि मिंटनि में ॿुधायो, किथां शुरू थियो, कहिड़ो ज़िलो, किथे किथे पढ़ियो? जी महिरबानी सर कोलाची साहब, तव्हांजी वॾी महिरबानी जो तव्हां जस्ट अपॉर्चुनिटी ॾिनी तव्हां सां इंटरेक्ट थियण जी आफ्टर अ वेरी लॉन्ग टाइम। ऐं पहिरीं त आउं थैंक यू चवंदुसि त तव्हीं असांजा उन फैकल्टी जा स्ट्रॉन्ग कंपोनेंट हुआ उन टाइम ते जॾहिं असां इहा मास्टर कईसीं पिए पब्लिक हेल्थ में। वी लर्नड अ लॉट फ्रॉम योर एक्सपीरियंस लियाकत यूनिवर्सिटी ऑफ मेडिकल हेल्थ। सम्झां त पहिरियों दफ़ा हैदराबाद ऐं बाराड़ी में MPH जा तव्हां शागिर्द थियो उन बैच जा। Exactly. Our bench was the first bench of 9 students, and we were lucky enough that out of 9 we were 4 students who got passed in first attempt with your and all faculty and support of the team. महिरबानी। हाणे अॼुकल्ह मरी में जेको हादसो थियो आहे, असां पब्लिक हेल्थ वारा उन ते थोरो आहियूं, बिकॉज इट इज़ अ डिसास्टर एंड डिसास्टर मैनेजमेंट इज़ वन ऑफ द कंपोनेंट ऑफ पब्लिक हेल्थ। तव्हांखे असां ज़लज़ला, तूफ़ान ऐं ॿिया हादसा जेके आहिनि वॾी लेवल जा उहे पढ़ाया बि हूंदा। इहो छो एॾो वॾो हादसो? असां उन साइंस वारे ऐं पब्लिक हेल्थ जे हिसाब सां because we can discuss all this in a scenario with a scientific approach. First of all, I would condolence with the families, the affected families. ऐं हिन में आउं इहो ज़रूरु ऐड करियां, all this was avoidable incidents. We could avoid it. Preventable, avoidable incidents, because the strong area which was lacking between the community and the state agencies, there was a strong communication gap. Communication is a very strong component in the field of not only public health but entire situation. We could have prevent all this if the people would have been knowing what is going on in next few days. So it was a lack of the communication, number one. Number two, when इंटरवेंशन जेके हूंदा आहिनि, हिकिड़ो त इहो आहे त असां उनखे अवॉइड करे सघूं, हिकिड़ो थी वञे त उन टाइम ते असांखे छा करिणो आहे। आफ्टर द डिज़ास्टर, ड्यूरिंग द डिज़ास्टर वी कुड नॉट मैनेज द थिंग्स। Even during the disaster, when this storm occurred, we could save many lives if we could appear our agencies, our soldiers, our police, our state people to save the lives of those people. अच्छा, cause of death तव्हांजे ख़्याल में हाइपोथर्मिया आहे, मोनोऑक्साइड, कार्बन मोनोऑक्साइड आहे, or something else from public health point of view? छाकाणि असांजी एपिडेमियोलॉजी determinants and distribution ऐं इहे शयूं ॾिसे थी। And children also died. Yes, half yes, of them are children. Out of 10 are children. So why children could not be saved? Exactly. हाणे इन में हिकिड़ी त इहे वेन असीं जेतिरो सी हाई एटीट्यूड ते वेंदासीं असांजो ऑक्सीजन लेवल घटिजे थो। दिस स्टेटमेंट इज़ फॉर जनरलाइज्ड पब्लिक आल्सो। उनमें हाइपोक्सिया इज़ वन ऑफ द काज। ऐं नंबर ॿी शइ जेका आहे, जिते ॾिसो न माण्हू दे वर नॉट प्रिपेयर्ड फॉर सच एन अ डिज़ास्टर। नंबर वन, दे वर जस्ट ऑन पार्ट ऑफ देयर एंटरटेनमेंट। दे वर हैविंग लिमिटेड रिसोर्सेस। कार्बन किथां आई ऐं उहे माण्हू जेके गाॾियुनि में वेठा हुया, पंहिंजा हीटर्स ऑन करे वेठा, एग्ज़ॉस्ट कोन हुयो, त दिस वॉज वन ऑफ द मेजर काज ऑफ दिस डिज़ास्टर विच जेके असांजो प्रीशियस लाइफ्स खे, जेको स्पेशली चिल्ड्रन खे ऐं एज्ड पर्सन खे जेके खऊं
ऐं उनजो हिकिड़ो वॾो अच्छा, हाणे तव्हां पब्लिक हेल्थ जा नौजवान तव्हांखे ॿुधनि पिया असांजे यूट्यूब चैनल ते, त इहो थोरो असांखे ॿुधायो त पब्लिक हेल्थ फील्ड में तव्हां 15-20 साल रहण खां पोइ तव्हां कहिड़ो पैगाम ॾींदा त वाई दे शुड सिलेक्ट दिस फील्ड रादर देन द मेडिसन, सर्जरी एंड अदर क्लिनिकल फील्ड्स? हाणे उन में हिकिड़ो नंढड़ो अगरि आउं तव्हांखे स्टेटमेंट हिकिड़ी ॾेई छॾियां, जेका तव्हां जहिड़े सीनियर्स खां ई असां ॿुधोसीं, एक्सपीरियंस बि कयोसीं, त हिकिड़ो डॉक्टर आहे, ही इज़ अ डॉक्टर ऑफ अ सिंगल पेशेंट और अ सिंगल फैमिली, बट पब्लिक हेल्थ डॉक्टर इज़ अ डॉक्टर ऑफ एंटायर कम्युनिटी. हू जे सिनेरियो खे ॾिसंदो आहे, हू हिकिड़ो कम्युनिटी जी वाइड रेंज में ॾिसे थो उनखे. ऐं हिकिड़ो आम डॉक्टर जेको असांखे उनजे लाइ हाईली रिस्पेक्ट आहे, पर हू हिकिड़ो उनजो लिमिटेड स्कोप हुजे थो. हाणे हिन सिचुएशन में जेको मरीज़ जो डिज़ास्टर थियो आहे, इन में अगरि पब्लिक हेल्थ पर्सपेक्टिव में अगरि असीं कंहिंखे को मैसेज ॾियणु चाहियूं त उन में 2-3 एरियाज़ खे असांखे ॾिसणु खपे. हिकिड़ो त जिते असीं वञूं पिया, आया उहो टाइम असांजो प्रॉपर आहे उते वञण जो, आया असीं उते वञूं पिया, उते असांखे वेझी का हेल्थ फैसिलिटी या हेल्थ जा के उहे ज़रिया आहिनि. नंबर ॿी ॻाल्हि, असीं जिते वञूं पिया उते मौसम खां असीं इंफॉर्म्ड आहियूं या न, बिकॉज यू हैव एन अ मोबाइल इन योर हैंड. ठीकु आहे, गवर्नमेंट खे असीं वी कैन नॉट ब्लेम, असीं नथा ॾेई सघूं, इट्स ओके फाइन, उन्हनि वटि मल्टी टास्किंग कहिड़े क़िस्म जा हुजनि था, पर अॼुकल्ह ही मोबाइल जो जेको पीस आहे उहो हर माण्हू जे हथ में आहे. हींअर आउं हेॾे वॾे सफ़र ते वञा थो त मूंखे घटि में घटि मौसम जो हुजे, पंहिंजा एतिरा रिसोर्सिस खणी वञा, पंहिंजो गाॾी, पेट्रोल, फर्स्ट एड स्पेशली फर्स्ट एड बि नज़र नथो अचे त कंहिं गाॾी में को फर्स्ट एड बॉक्स या किथे को हुजे जेको न्यूज़ जूं असीं ताईं ख़बरूं. तव्हांजी वॾी महिरबानी. ऐं तव्हां असां वटि आया ऐं असांजे यूट्यूब चैनल डॉक्टर हुसैन बख्श कोलाची तव्हांखे नई मालूमात ऐं नवनि पब्लिक हेल्थ, उन खां सवाइ बि जेके कम्यूनिटी जा डेवलपमेंट जा इशूज़ आहिनि उन्हनि खे असां अवेयरनेस ॾींदा रहूं था. तव्हांजी वॾी महिरबानी. थैंक यू वेरी मच. महिरबानी. Carbon monoxide is a colorless, odorless gas. It's extremely poisonous and it can kill you in minutes if you're exposed to it. It's dangerous. अगर आपकी गाड़ी बर्फबारी में कहीं फंस गई है तो एहतियात करें. कातिल गैस कार्बन मोनोऑक्साइड सिर्फ 84 सेकंड में जिंदगी का चिराग कुल कर सकती है. This car is packed in the back and front. All of the vents and the tailpipe are covered with snow. After only 1 minute, 24 seconds, the professional grade alarm went off. At a level of 90 parts per million, a dangerous enough level to do harm. It's a matter of minutes, as you saw how quickly the level rose up in the vehicle today. गाड़ी बर्फ में फंसने से एग्जॉस्ट पाइप और साइलेंसर बर्फ से ढक जाते हैं. गाड़ी का जहरीला धुआं बाहर निकलने के बजाय गाड़ी के अंदर भरना शुरू हो जाता है. ऐसी सूरत हाल में गाड़ी का इंजन बंद कर दें, गाड़ी को साइड पर लगा दें. कार्बन मोनोऑक्साइड नामी खामोश कातिल गाड़ी में दाखिल हो रहा है जिसका कोई रंग है न कोई बू. हीटर अगर ऑन भी है तो शीशे थोड़े से नीचे कर लें ताकि हवा गुजरती रहे, जहरीली गैस अंदर न भर जाए. अगर गाड़ी में कई लोग हैं तो उनके जिस्म की हरारत गाड़ी को गर्म रखेगी. भरी गाड़ी में हीटर चलाने से घुटन के इम्कानात बढ़ जाते हैं. गाड़ी हर तरफ से बंद हो, एग्जॉस्ट पाइप और साइलेंसर बर्फ से बंद हो, हीटर ऑन हो, इंजन भी ऑन हो तो कार्बन मोनोऑक्साइड 1 मिनट से जायद में इंसान के दिमाग पर असर करती है. खून में शामिल होकर जिस्म में ऑक्सीजन खत्म कर देती है. दिमाग काम करना छोड़ने लगता है. मतली, उल्टी, चक्कर, सर और सीने में दर्द, आहिस्ता आहिस्ता सोचने समझने की सलाहियत खत्म और फिर ऐसी गहरी नींद जो अपनी नींद में ले जाती है. By the time you realize those symptoms are affecting you, you may be on your way to unconsciousness. बर्फानी मौसम में बाहर निकलते वक्त ज्यादा से ज्यादा गर्म कपड़े साथ रखें. पेट्रोल की टंकी फुल रखें, एक्स्ट्रा पेट्रोल साथ रखें. मोबाइल की चार्जिंग फुल रखें. पावर बैंक भी साथ लेकर चलें. बर्फ में फंसने पर करीबी अफराद के साथ लोकेशन जरूर शेयर करें. महकमा मौसमियात ने अलर्ट जारी कर रखा था. सूबाई और वफाकी हुकूमत सयाहों की मरी आमद पर तालियां बजा रही थी. मरीन सयाह बेसर सामानी की हालत में रात गुजार रहे थे. हम 10 जनवरी 2022 को इसरा यूनिवर्सिटी में हैं
میرے 2 اسٹوڈنٹس جو ابھی MBBS کر چکے ہیں اور ہاؤس جاب کر رہے ہیں وہ آئے ہیں اور ہم ڈسکس کر رہے تھے مریض کے حادثے کے سلسلے میں کہ ان کی معلومات کیا ہے اور کیونکہ یہ وارڈوں میں کام کر رہے ہیں تو وہاں کیا ڈسکشن ہے. السلام علیکم. وعلیکم السلام. آپ اپنا تھوڑا تعارف کرا دیں. میرا نام ڈاکٹر سلمان رضا ہے. میں یہاں پہ اسرا یونیورسٹی میں ہاؤس آفیسر ہوں. اور میں ڈاکٹر محمد حمزہ رفیق، میں بھی یہاں پر ایز اے ہاؤس آفیسر اپنی ڈیوٹیز. تو آپ نے MBBS کب پاس کیا؟ ہم نے اسی سال دسمبر کی 2 تاریخ کو جو ہے ہم نے آپ کو جب آپ 4th ایئر میں تھے تو ڈساسٹر جس میں یہ زیادہ برساتیں، زلزلے اور لینڈ سلائڈس اور حادثات ہوتے ہیں، تو یہ مری کے حادثہ جو ہوا ہے 8 جنوری کو اور طوفانی جو برفانی برسات آئی، طوفان آیا ہے، کیوں اس میں اتنی جانیں گئی؟ آپ کا کیا خیال ہے؟ میڈیکل سائنس کیا کہتی ہے؟ سب سے پہلے تو ہم اس بات پہ افسوس کریں گے، بہت ہی ایک گریویس انسیڈنٹ ہوا ہے جو بھی مری میں ہوا ہے. لیکن اگر ٹمپریچر یا موسمیات کے حوالے سے دیکھیں تو ہائپوتھرمیا سے ڈیتھ جو ہے وہ لیس لائکلی ہے. زیادہ تر کال جو میڈیکل سائنس کے مطابق ان کی آ رہی ہے، لوگ فیملیز جو ہیں، ٹریولرز جو ہیں، سردی سے بچنے کے لیے گاڑیوں کے ہیٹر وغیرہ کھلے چھوڑ دیتے ہیں، رات کو خود سو جاتے ہیں اور وینٹیلیشن کے لیے کوئی ونڈز اوپن نہیں رکھتے، کوئی وینٹیلیشن کا سورس نہیں ہوتا. دوسری اس سے جو زیادہ جو بڑی کاز نظر آ رہی ہے، جو لوکل ہماری گاڑیاں بن رہی ہیں، جیسے پرانی گاڑیاں ہو گئیں، ان کی بونٹ اور کیبن کے درمیان انسولیشن کوئی اچھی نہیں ہے. ساری رات گاڑی سٹارٹ رہتی ہے تو کاربن مونو آکسائڈ لیک ہو جاتی ہے، جو کہ سائلنٹ کلر جس کو بولا جاتا ہے. انسان آہستہ آہستہ فینٹ ہوتے ہوتے ڈیتھ ہو جاتی ہے. تو موسٹ لائکلی کاز ہیٹر یا وہ کاربن مونو آکسائڈ لگ رہی ہے. ہائپوتھرمیا لیس لائکلی. اچھا، آپ بھی تھوڑا اس میں ایڈ کریں. یہ جو افسوسناک واقعہ مری میں ہوا ہے، جس میں تقریباً کوئی 21 سے 22 افراد کی جان چلی گئی ہے، اس میں جو ابھی تک ہمیں کاز کا پتہ چلا ہے یہی ہے کہ یہ کاربن مونوکسائڈ پوائزننگ کی وجہ سے ڈیتھ ہوئی ہے اتنے لوگوں کی. کہ موسم، ایک تو لوگوں میں اویئرنیس کی بہت قلت ہے کہ وہ کہیں بھی کسی بھی ایریا میں وزٹ کرنے سے پہلے ان کی ویدر رپورٹ نہیں دیکھتے. اور ویدر رپورٹ میں واضح طور پر یہ بتایا گیا تھا کہ مری میں شدید جو ہے برف باری کا امکان ہے. اس کے باوجود اتنے زیادہ لوگوں کا وہاں جانا اور پھر ٹریفک مینجمنٹ کا نہ ہونا، تو ٹریفک تو جیم ہوا. اس کے ساتھ لوگوں نے وہاں پر پھنسے ہونے کے باوجود لوگوں کو یہ نہیں پتہ تھا کہ اس طرح سے ہم اپنے آپ کو وارم رکھ سکتے ہیں. اور جو غفلت برتی گئی وہ یہی کہ گاڑی کے ہیٹرز آن کیے گئے، جس کی وجہ سے آکسیجن کمبشن سے کاربن مونوکسائڈ ملی. اور کاربن مونوکسائڈ ہمارے ساتھ بیسیکلی کاربن مونوکسائڈ جو ہے وہ ہمارے جو خون میں ہیموگلوبن ہے اس کے ساتھ بائنڈنگ کیپیبلٹی زیادہ رکھتی ہے آکسیجن کی نسبت. تو اس طرح ہمیں پتہ بھی نہیں لگتا، یہ آڈر لیس اور ٹیسٹ لیس گیس ہماری باڈی میں آتی ہے اور اس کی وجہ سے ہم فینٹ ہو کر جو ہے ہائپوکسیا میں جاتے ہیں اور اس کے بعد ڈیتھ کا کاز بنتی ہے. آپ کی بڑی مہربانی. ہمارا یوٹیوب چینل ڈاکٹر حسین بخش کولاچی لوگوں کو اویئرنیس دینے کے سلسلے میں کام کرتا ہے. کیونکہ آپ شاگرد رہے ہیں تو آپ بھی سبسکرائب کرنا اور دوسروں کو بھی یہ مشورہ دیں. یہ صرف شاگردوں کے لیے نہیں ہم آپ کا انٹرویو کر رہے ہیں، لیکن ہم عام پبلک کو بھی اویئرنیس آپ کے ان 2-4 مشوروں سے ہو سکتا ہے کچھ جانیں بچ جائیں. تو ڈاکٹر حسین بخش کولاچی یوٹیوب چینل کو آپ ضرور سبسکرائب کریں، لائک کریں اور اس میں کوئی مشورہ ہو وہ بھی آپ دیں. اور کیونکہ آپ کو ڈگری ملنے والی ہے تو میں آپ کا اس ٹیچر ہوں، تو مجھے خوشی ہے کہ ہمارے شاگرد نہ صرف میڈیکل سائنس اور بیماریوں کا علاج کر رہے ہیں لیکن ملک کے حالات پہ بھی ان کی نظر رہتی ہے. آپ کا بہت شکریہ.